बच्चा लोग कैसन बारा। आज हम एगो और कहानी लेके आयल बानी। ई कहानी से बहुत अच्छा सीख मिली। ई कहानी एगो बहुत चालाक लोमड़ी आ एगो बड़ा समझदार मुर्गा के ह। ई कहानी आगे जीवन में जितना लोग मिली तारा ओकरा के पहचाने खातिर बहुत जरूरी बा। कुछ लोग ऐसन मिली जो बहुत मीठ मीठ बात करी आ फिर तार नुकसान कर दी। ऐसन लोग के पहचानल बहुत जरूरी बा। ऐसे लोमड़ी मुर्गा के कहानी भी जरूरी बा। कहानी सुनला के बाद तू खुद समझ जाइबा कि ऐसन कौन लोग बा जेकरा के पहचाने के चाही आ कैसे पहचाने के चाही ताकि वो तहार नुकसान ना कर सके। कहानी सुना। बहुत पुरान बात बा, पुराना जमाना के एगो जंगल में लोमड़ी रहत रहे। उ करे का कि अपन मीठ मीठ बात में जन भोला भाला जानवर छोट छोट रहतन ओकनी के फंसा लेवे आ शिकार कर लेवे। बोले बड़ा मीठ, जानवरन का लागे कि नाना ये तो ठीके बा, भरोसा कर लसन, आपन जान गंवा दसन। लोमड़ी शिकार हिंग करत रहे। एक दिन जात रहे, रास्ता में एगो मुर्गा दिखाई पड़ल। लोमड़ी का मुंह में पानी आ गल। वो सोचला कि मुर्गा के शिकार अगर हम कर ली तो बहुत मजा आ जाए, पेटो भरी आ स्वादो मिली। लेकिन मुर्गा बैठा रहे ऊपर डाल पर। लोमड़ी का लागल कि इतना ऊपर तो हम जा नहीं सकत। तो दिमाग लगेलक कि कैसे ये मुर्गा के हम फंसाई। मुर्गा के भरोसा में लेके पेड़ से नीचे उतारे के जुगाड़ लोमड़ी करे लागल। वो बड़ा प्यार से मुर्गा के बोललक, ए मुर्गा भैया, एगो बड़ा खुशखबरी बा। वो ई कि जो राजा शेर बारन वो ऐलान कैलहन कि आज से जंगल में सब लोग बराबर, कोई कोई के ना मारी, ना कोई शिकार ना कोई शिकारी, सब लोग एक जैसन। लोमड़ी अब हमरे के बत मुर्गा मुर्गी मारत रहनी हो, अब हम ना मार सकी। ऐसे हमरा से डराए के कोनो जरूरत बा ना। अब नीचे आ जा, हमनी के दोनों आदमी आराम से बैठ के बतियावल जाई। अब तो राज बदल गई, नियम बदल गई, कोनो दिक्कतें नहीं। मुर्गा का लागल कि ना, अगर लोमड़ी इतना कहतिया तो एकर बात के टेस्ट कल बहुत जरूरी बा कि सच बोलतिया कि ना। मुर्गा रहे समझदार, दिमाग लगेलक, वहीं से बोलता ऊपर से, ए लोमड़ी बहन, तू बात तो ठीक कहता रू, अब सब लोग यार दोस्त साथ साथ मिल के रही, लेकिन हमार कुछ यार आवता सन, ओकनिए के देखे खातिर इतना ऊपर हम बैठल बनी। तो लोमड़िया पूछल कि ये बताओ तहार कौन यार आवता रन जेकरा के देखे तो उतना ऊपर बैठल बारा। तो कहलक मुर्गावा कि शिकारी कुत्ता लोग है, उहे लोग आ रहल बा। लोमड़िया के लागल कि जान गई, उ लागल भागे। तो कह के ए लोमड़ी, अरे बहन कहाँ भागतर तू? जब जंगल में नियम नया बन गए, जब कोई कोई के ना मारी, सब लोग भाई भाई, सब लोग यार दोस्त आपस में मिलजुल के रहे के बाद तो तू जात काहे बारू, इतना भागत काहे बारू? अरे ये तो शिकारी कुत्ता हुआ सन, इहो तरह के थोड़े मनियन सन। लेकिन ना ना, जो नया नियम बनल बा एकन के पता नहीं कि अभी ये अहन सन हमरा के मार दिहन सन। ऐसे हम भागतनी, भागत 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 लोमड़ी निकल गई। कुत्ता के लागल भाई कोनो नियम नहीं के बदलल, कोनो राजा कुछ नहीं के कहले, ई हमार शिकार करके चाहत रखिए, एकर गोटी लाल भइल ना, दिमाग हमार चल गई। एक कहानी से कहा सीख मिलता? सीख ई कि जेकरा स्वभाव में छल कपट होखे ओकरा से सावधान रहे के चाहिए। ऐसे ऐसा लोग जो मीठ मीठ बोले, तहार तारीफ बिना मतलब करे, अपना बारे में अच्छा अच्छा सोचे, अच्छा अच्छा बोले, एकर माने कि दाल में काला बा। जल्दी भरोसा ना करे के चाहिए, अपन दिमाग लगावे के चाहिए,
अब फिर सोचे के चाहिए कि भरोसा करे के बा कि ना तो नुकसान हो जाई। आज जब दिमाग लगेबा तब मुर्गा नियर जान बच जाई। ऐसे हमेशा अपन दिमाग, अपन विवेक और अपना पर भरोसा। कहानी एगो और लेके आए, तब तक के कहानी के अपना मन में बुना, अब बुन के जीवन में ऐसे सीख लो।